अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब। डॉक्टर हे यार। यार, कहाँ चलिस डॉक्टर हे यार? ए सोए साले। अरे डॉक्टर हे, डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर, अरे डॉक्टर। अरे बधाई हो यार, बाप बन गे यार, अब तो बाप बन गे। अरे भैया बधाई हो, बधाई हो। अबे 4 दिन से यहाँ टट्टी नहीं निकलत हे, लइका कहाँ निकलही बे? यहाँ मैं पेट दिखाए बर आए हँव साले। अरे भैया, तो बाप बने के तीसरा लक्षण तो वही हरे ना। पगला गेस का बे? अरे यार, सपना रहिस यार। चलो क्लिनिक में चलो, चलो। बैठो यार, बैठो। माखुर रखेस का रे? माखुर नहीं रखे हँव, गुटखा घलो नहीं रखे हँव डॉक्टर साहब। अबे समस्या का हे पूछत हँव। अच्छा समस्या? हाँ। डॉक्टर साहब, समस्या ये हे कि मोर टट्टी होवत हे। हैं? अब एक एक करके बोलो, काखर रुके अउ काखर बहत हे। अरे डॉक्टर साहब, पहले मोला पहले मोला सुन ले डॉक्टर अरे डॉक्टर साहब, पहले मोला सुन ले। अरे डॉक्टर साहब, मोला सुन, मैं फ्रेश हँव। अबे जब ते फ्रेश हस त तोला काबर सुनहूँ बे? ते बता बे। अरे डॉक्टर साहब, वो 4 दिन ले टट्टी नहीं होवत हे डॉक्टर साहब, लेकिन पूरा बह गे। अरे तोर तो बहत भी हे भाई, वो तो रुकत घलो नहीं हे। अभी तो बोलेस ते फ्रेश हस बे। अरे फ्रेश हँव मतलब, वो तो मैं बोलथँव बस फ्रेश हँव, बाकी ऐसे फ्रेश नहीं हँव डॉक्टर साहब मैं। हाँ। अच्छा, वैसे कुछ कुछ समझ आ गे मोला। तोर टट्टी रुक गे अउ तोला पोकर्री होवत हे, है नी? पगला गेस का ते ह। अरे यार, कैसे कैसे बात करथे डॉक्टर साहब, उल्टा उल्टा बोलत हस ते ह। एला पोकर्री होवत हे, मोला पोकर्री नहीं आत। हाँ। अच्छा, टेंशन के बात नहीं हे, ऐसे गोली लिख के दूँ ना कि तोर टट्टी ऐसे रुकही अउ तोर टट्टी ऐसे बहही ना। का बताऊँ, मेमोरी बहुत तेज हे। डॉक्टर साहब की जय। भारत में जो देशद्रोही है। हेलो। हाँ जी। कौन? कोमल बोलत हँव। कौन कोमल? अरे तो डौकी अउ कौन? मोर शादी कब होइस? अरे। अरे कौन चिंटू, कौन कोमल? अरे सुबह से ओकर तबीयत खराब हे, कैसे करों मैं? अरे यार, अरे मेडिकल से जा कोई भी क्रोसिन वोसिन ले ले न यार, हर चीज पर मोला परेशान करत हो। डिस्टर्ब मत करे करो यार। हेलो, हेलो, अरे। कौन हो भाई अपन? का समस्या हे? अरे डॉक्टर साहब, समस्या तो अभीचे बतायन। अभीचे बताए रहे हो का? हाँ? अरे हाँ यार, याद हे। 4 दिन। हाँ डॉक्टर साहब, 4 दिन ले बहुत तकलीफ में हन। कैंसर हे, 4 दिन के मेहमान हस ते ह। हैं? हाँ। पगला गेस का? एला 4 दिन ले पोकर्री होवत हे। तोर नाम राम प्रसाद नहीं हे? अरे डॉक्टर साहब, मोर नाम तो कब्ज कुमार हे। ये गलत फाइल आ गे। मेमोरी तेज हे लेकिन। लंडा तेज हे। सही बोलत हस, लेकिन अब याद आ गे मोला। तोला पोकर्री हो गे अउ तोला टट्टी नहीं होत हे, है नी? हाँ डॉक्टर साहब। अरे यार, अच्छा अच्छा टट्टी निकाला हूँ यार, और अच्छा अच्छा टट्टी रोक दिया हूँ। क्या बात करते हो तुम लोग? अभी दवाई लिख के देता हूँ, फालतू टेंशन लेते हो, कहाँ डायरी? भारत में जो देशद्रोही है। हेलो। मक्खन लाल बोलत हँव। मक्खन लाल? कौन मक्खन लाल? बवासीर के इलाज करथस का? अबे पेट के तकलीफ हे त बता, कुला के तकलीफ मैं नहीं देखूँ, समझ में आइस? चल फोन रख। तो तोला बवासीर हो गे। यहाँ 4 दिन ले टट्टी नहीं निकलत, बवासीर कहाँ ले होही मोला? ते मक्खन कुमार नो हरस? मोर नाम फ्रेशर कुमार हे, मक्खन कुमार के तोला कॉल आए रहिस अभी। लेकिन मेमोरी बहुत तेज हे, तेकरे सेती होथे यार। अभी दवाई लिख के देथों तुम्हें। ऐसे दवाई लिख के दूँ नी, पूरा खानदान टट्टी करही तोर। ऐसे दवाई लिख के दूँ नी। हो गे नी, दवाई लिख के दे दे। ए वाले तोरे, ए वाले तोरे। मस्त। गुलशन में गुल खिलते हैं, जब टट्टी मेरे बहते हैं। सूखे पत्तों की तरह बिखरा था मैं, पेचिश ने मुझे समेट कर रख लिया। वाह, क्या बात, मजा आ गया। ए का फर्जी डॉक्टर हे का रे? हाँ, हाँ, ये फर्जी है, मैं असली हूँ। ये मेरा ही पेशेंट है, भुलक्कड़ राम। डॉक्टर साहब। अबे, खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।